यो घास भी है ना, तमाखू में इतनो अड़ंगो खड़ो हो जाए, समझ में कोनी आवे। रोज पाड़नो पड़े। वो तो ठीक लागी तमाखू भी। ठीक है, ये तो काम आने की चीज है यार। क्यां में उलझ रहे हो? आजा, के तमाखू में घास पाड़ूं क्या? थाम ए तमाखू में घास ए पाड़ी जाइयो। के बात? न्यू कहूं थी। इब तो उस छोटना का भी ब्याह हो गया। हाँ, ब्याह तो हो गया। अर वे दोनों जणा बतलावां था, मैं इब सुन के आई हूँ। बाहर जाण की बात कर राखी थी। तो जाण दे, अपनों के लिए। जाण तो दे, माँ सारी जमीन उसके नाम करवाओगी, उसमें ज्यादा हक सै। उसके नाम करवाओगी? हाँ। ना, या उसके की। ले, आप इन्हें कदे बूझा है टेम पर? बूझत कोनी, या बात तो तेरी भी सही है। और मेरी बात सुन। हाँ। जै जमीन नाम करवा दी ना, तो बेच बाच के सब क्याहें नै ये रहेंगे बाहर, आप नै हो जाएगी मुश्किल। थाम ए तमाखू ए समारदे रह जियो। न्यू किस तरह करवा देगी? बात करेंगा माँ तै। फिर कद करोगे? तुमने बताई तो इब है। तो मैं सुन के तो इब आई हूँ। हाँ, तो मेरे तो मन में ही कोनी थी, तो इब ए करांगा बात। तो कर ले फिर, छोड़ो इसने तो। चल फिर, पहले माहौल देखांगा। माहौल देख राखी है, जांदी साथ माँ तै बात कर लिए। न्यू कह माँ, जो म्हारा हिस्सा की जमीन है ना, वा म्हारा नाम कर दे, ठीक सै? तू अपना अपना हिस्से की बात करे, कितना साल तो होगी काम करदी बढ़िया। ये छोटनी को ब्याह करियो, ये पीसो कौन ठायो? मैं ठा राखियो है। जमीन सारी नाम करवाऊंगा, तू टेंशन ना ले। हाँ, इब आई है थारा समझ में बात। लेकिन मैं भी न्यूए सोचूं थी, फिर मैंने तो न्यूए ना कही, मखा दिखा किमे यो भी दिमाग लगा ले। एक बात बताऊं, तू एक काम करिए, तू माँ की सेवा करी जा, तू जमा मीठी बन की रह। यो काम तो कर दूंगी मैं। आगे काम मेरो है। ठीक सै फिर तो। बुला के माँ ने, एक दिन मैं अपने आप साइन करवा लूंगा, जमीन सारी नाम करवा लूंगा। बढ़िया। बहुत खर्चो लगा राख्यो, पीसा ठा राख्या, कितना साल हो गया, न्यू सेवा करा। अरे यार, रकम तारणी किसने सै? आप ही नै तारणी सै। वो क्यों तारेगो? वो तो कह देगो, मैं के ठाया था। ल्या राखे हैं, सही बात सै। कोई बात नहीं, टेंशन ना ले तू। तू एक काम कर, तू यो एक काम है, बस तू माँ ने बुला। बस तो, माँ ने तो मैं बुला लूंगी, माँ ने बुलाना तो मेरा बाएं हाथ का खेल है। बस, ठीक सै। अगलो काम मेरो काम है। हाँ, ठीक सै फिर तो। चल, चलना फिर। और की? चल, रोटी आ जाओ, छोड़ दे इसने तो। घास यो अड़ंगो खूब हो रही तो। छोड़ दे इस दाती ने भी। सारा सब क्याहें में आगे आगे थाम ए ना हांडी जा करो। तो के करा? काम तो करना पड़े। आगे के? हाँ। बैठो एक बार, थारे तै किमे काम की बात करनी है। मैं न्यू कहूँ थी। हाँ। किन्ने घूमी जाओ थाम ए? मैं तो खेत कानी गया था। हाँ, बस खेत में ही चक्कर लगांदे रहियो। के बात, के हो गया? भाभी और भाई है नी तेरे, ये ना घणे चालू पड़े हैं। के हो गया? थोड़ा ध्यान दे ले, सारी जमीन नाम करवा के ना चालदे बनेंगे। न्यू क्यूकर चालदे बनेंगे? माँ अपने कानी है, टेंशन क्यों ले तू? अपना कानी किमे कोनी, उनका कोई भरोसा कोनी। दिखे ही है वे सूधे से, और तू सूधा बना रही है। कोई दिक्कत ना है, माँ अपने कानी है, कोई इसी बात ना है, माँ अपना फेवर में है। ठीक है, देख ले, ये जमीन नाम करवा ले सारी, और फिर है ना अपना और किते देख ले। कोई ना, माँ तै मैं कर लूंगा बात। मैं कहूँ हूँ ना, उस ढाल चाल ले, मेरी हाँ में हाँ रख्या कर। ठीक है तो, तू कहेगी मैं वहाँ चाल लूंगा, इसी कोई बात ना है। हाँ सही है, नहीं कोई भरोसा कोनी उनका, जमीन नाम करवा लेंगे अपनी सारी। ठीक है, ना करवाने दे जमीन नाम। हाँ, थोड़ा ध्यान रख्या कर इन चीजा का। ठीक सै। घूमे जा सारा दिन। कर ले काम। बेरा ना बालक कड़े हांडे सै। माई। हाँ बेटा। की करे? बैठी सूं बेटा, और के करना धरया है, मन्ने के करना है, दो दो बहू आ रही है, अपना आप कर ले सारा। रोटी पानी खा ली? हाँ, रोटी मैं तो खा के आई सूं इब। तै कित ओड़ गेड़ा मारया? खेत में गए तो वो तमाखू कौन बो राख्यो? के खा के आया सै तू? सारा मुंह लिबड़या पड़या। अच्छा, वो तमाखू में घास पाड़ूं तो। अच्छा। अड़ंगो बहुत हो रही है माँ, रोज पाड़नो पड़े तो भी समझ में कोनी आ रही। ठीक सै बेटा, खेतां ने समार के राखोगे तो किमे फसल अच्छी होगी। ये न्यू बोली, चालो घरी चालां, मखा चाल। तो बार माँ कन बैठांगा। माँ, चल थारे रोटी घाल दूं। मन्ने तो खा ली रोटी। आपे घाल के खा ली? मैं घाल दियो रे, मन्ने बुला लियो रे। छोटली बहू ने घाल दी बेटी रोटी। छोटनी बहू ने घाल दी? हाँ। माँ, उसका घणा भरोसा ना करया करो। थमने कोनी बेरा, शहर की है और शहर की किसे की ना होंदी। हाँ बेटी, मैं ब्याह के ल्याई थी शहर की, अर रही बात, तू गाम की सै, दोनों दौर जिठाणी रल मिल के रहो सुथरी ढाल। ए माँ, माँ, रल मिल के रहां हां, हम तो न्यू कहां हां, घणा इन पर भरोसा करण की ना है। बेटी, भरोसा तो बहुआं पर करया करते, तेरे पर भी करूँ सूं अर उस पर भी। तन्ने कोई काम हो ना माँ, मन्ने कह दिया कर, इसने कह दिया कर। बेटा, बस फालतू माँ ने तो सारे बेटे एक बराबर, सारी बहू एक बराबर। या बात तो सही है, बिल्कुल इसको किसो दिमाग हो। बेटा, मैं सासू सूं अर थारी माँ सूं, मैं सारयां के दिमाग पढ़ जाणू सूं। अर मन्ने न्यू बेरा सै। इतने दिन में दिमाग पढ़ लिया के? तुम कुण सी भाषा बोलो सो, सीधे सीधे बोलो ना। अच्छा, सेवा पाणी बोला माँ, हम न्यू कोनी कहंदे ने, हम तो न्यू कहां थोड़ी उस तै बच के रहिए। बेटी, मेरी बात सुण, वा शेर कोनी मन्ने खा लेगी अर ना मैं काबू में आऊं, इब इतनी कमजोर कोनी होई सूं। रही बात सेवा की, सेवा तो मैं थारी कर दूं, का उतना काम कर दूं, धम्मड़ धम्मड़ मैं इब्बे। तो सेवा करके इतना बड़ा बड़ा कर दिया, सारी उम्र लागी रहेगी के तू? के बावली ए बेटा, हड पा चाल, इतने बतेरा काम करूंगी थारा गैल, ना चिंता करो। कोई बात को, रोटी खा ली तैं? हाँ, खा पी ली। चल, मन्ने घाल दे रोटी। हाँ, जा घाल दे छोरे कै रोटी। अर मन्ने एक कप चाय दे दिए। हाँ, चाय बना दे माँ ने। पहले चाय बना दे, फिर घाल दी रोटी। बीरा ना, बालक किसी गोल मोल बात करें सैं, समझ में ना आंदी। मेरे जामे ओड़े, मेरे तो ओली पचोली बात करें सैं। के चाल रहा इनका दिमाग में? फूट जाएंगे कदे न कदे आप ही। आई कोनी, न्यू कर सी, रोटी घाल लूं मैं। उफ, आ गई। के बड़बड़ा हो एकला ए? ले आई कोनी रोटी घाल की? रोटी तो बना के गई थी, अर बेरा नी वो छोटना खा गया के। तो इतनी सही बार कोनी रोटी इसमें। इतनी वार क्यां में लगा दी तू? माँ ने चाह दे के आई हूँ। चाह दे आई के? चाह तो दे आई। मेरे तो एक बात समझ में कोनी आती कि इसके दिमाग में या बात गेरां क्यूकर के भाई हम ही ज्यादा प्यार प्रेम रखां तेरे गेल। पहली आडी टेढ़ी बात करे कि भी तो मैं कमा के खुआ दूंगी, मैं करके खुआ दूंगी। इसी तावली सी मानण आली कोनी। माँ तो मेरी है, मन्ने बेरो है। घणी टेढ़ी लगा ली। घणी कोनी, हद ते ज्यादा। इब देख, रोटियां बूझे थी ना, कौन को थी? इबे तो मैं खा लूंगी, लेकिन कोई न कोई जतन काढ़ना पड़ेगा। बहुत सोच समझ के दिमाग तै काम करना पड़ेगा। हाँ। नहीं इतनी तावली ही मानण आली कोनी। अपना तो दो डंग अगाऊ चल रहा है दिमाग। अगाऊ। ठीक है। बोलण की दे, पहली बात ना काट दी। तो इब नू बता, यो चक्र भी चलावां क्यूकर? चक्र भी चलाऊंगा यो, लेकिन तू एक निगाह राखिए। हाँ। मोनू पे, हाँ, छोटनी बहू पे, उनकी तू निगाह राखिए, मासा के के बतलावे। उसके हिसाब तै यो काम करांगा। सही कहा। अपने हिसाब तै करांगा तो माँ कोन सुने अपनी। अब वे जिस हिसाब तै बोलेगा ना, फिर आप ही उस पे प्लान करांगा, जिस सल्ले घलेगी। बात तो ठीक है। नू मानने की तो ठीक सै, नहीं तो वही लुगाई आले बवंडर रचने पड़ेंगे मन्ने तो। तो बाद में तो इलाज ही है, और तो कोई समाधान ही कोनी। बाकी जमीन तो हाथ तै कोन जाण द्यां ना, चाहे किम्मे जतन करना पड़ो। तन्ने मैं खेत में बताई कोन थी, जमीन हाथ में जाए अपने के बचेगो? के बचेगा? इतनी रकम ठा के तो इसका ब्याह करया था, हैं? सारा इतने है ना, अपने सिर पर बाल कोनी, इतनी तो रकम सिर हो रही है, और आप ही ने तारनी है सारी। कोई बात कोनी। कोई आओगा मांगणी तो फट दे नू दूर ते हाथ ला देगा, मैं के भाई ले आया था, ले आओ। मांगणी कोन कहवे, सीधे को राकेश के घरी है के भाई, वो तो मेरो नाम जाने है, इनने कोन जाने है। या बात माँ ने भी सोचनी चाहिए। अक सब किमे यो करण लाग रहा है, किमे इन कानी भी देख ले। कोई बात कोनी, मेरी बात सुने, एक वकील है मेरे जान पहचान को। हैं। आज मैं उससे बात करके आऊँ। पर न्यू न्यू बात है, यो काम न्यू होना चाहिए, तू मन्ने कोई राय बता। हाँ, कोई ना कोई बढ़िया ही रास्ता बताऊंगी। तो एक काम कर, तू रोटी बना। मैं ही बनाई रोटी तो। हाँ, अब मैं आज ही करूँगा यो काम। ठीक सै, फिर तो मैं ही बना दूँ रोटी। ठीक। और तो रोटी खांदी साथ पहले उड़े जाके आई। उड़े जाके आऊँगा मैं। ठीक। चल तू बना रोटी, मैं इतने को बस आराम कर लूँ, रोटी बना रोटी। मैं बैठा बैठा कड़ तो दुखन लगी। कर लियो आराम। और जग तो किसी पड़ा है। तो जल्दी करियो काम। कोई ना, सोचांगा किमे न किमे, उसके जाई समाधान होगा। फिर भी उठा बैठी को है, अच्छी राह बताओगो। खा ले रोटी एक बार, फिर देखांगा। माँ। हाँ बेटा। बैठी है? और बेटा, मन्ने के काम सै। तो माँ, चाय बना दूँ थारे खातर? ना बेटा, उसने बडली बहू ने बना दी थी चाय। अच्छा। हाँ। तो फिर माँ, एक काम करो, तम ना तैयार हो जाओ, के करेगी बेटी? मार्केट चलांगे, तमने कोई सामान सुमान चाहिए होगा, दुआ ल्यावांगे। ए बेटी, मेरे पै को हांड्या जा न मेरे पाँ दुखैं, तम ए जा आओ, किमे ल्याणा सै ले आओ। माँ, किसी बात करो, एक बार तो चल पड़्या करो तम ही। चल माँ, सूट साट दुआ ल्यां तन्ने भी किमे। अरे मेरे तो बहू ए सूट ल्या दे, वही पसंद आ ज्या सै। तम ए कर लियो पसंद के सूट अर वही सिमा ल्यूंगी मैं तो। के देख लिए कोई बढ़िया। अरे मैं कड़ै जांगी बुढ़ापा में बढ़िया सूट पहर के नै। दिखे तो गा सबने। ठीक सै, नुए पड़ी रहूंगी। तो फिर बता दियो, हम वो सामान ले आवांगे। बता दूंगी। हाँ। ठीक सै। और घर का काम सारा कर लिया के? हाँ माँ, सारा कर लिया। डांगरां नै बांध आई भीतर? हाँ। देख ले माँ, घर का भी कितना काम करे है और तेरा ही सब दिन देखभाल राखी जा है, बैठी रह जद भी तेरा ही तेरा गुण गाया जा। बेटा, गुण गाण के काम करूँ सूं मैं, बहुआं नै सताऊँ कोनी, दुखी ना करदी, जिब गाऊँ सूं गुण। सही है, मेरी माँ भी इतनी अच्छी इज्जत करे है। और या तो सही है भाई, अर बहुआं गेली खब्बी बांध के के खा ल्यूंगी, इब आगा का काम करै सैं, बैठी मौज मारूं सूं, खस्सी ए पाड़ूंगी तो मन्नै काम करणा पड़ेगा। सही है माँ। हैं? तेरी माँ भी तो दिमाग तै काम ले है। हाँ, माँ की सेवा पाणी नू ही करया जी तू आगे भी। मैं तो साबे दिन ही सेवा करूँ और आगे भी नू ही करती रहूंगी। ठीक सै बेटी, बूढ़े बडेरे की सेवा करोगे तो मेवा पाओगे, हैं? सही है माँ। अर तन्नै किमे ल्याणा सै ना, मेरी पेटी में तै पैसे ले जाइए। अच्छा, खरीद ले किमे ल्याणा सै, दुआ ले बेटा। ठीक सै माँ, ठीक सै, तो फिर जाया माँ बाजार। मेरे तो एक जोड़ी बूट ले आइए। ठीक है माँ। तन्नै बेरा ए सै 5 नंबर के आवैं सैं। ठीक है, मैं ले आऊंगी। ठीक सै तो माँ। अच्छा बेटा, जाओ। देख, के अच्छे कर्म करके आई थी, के बढ़िया बहू सै। कदे वा अर कदे वा सेवा में लगी रहैं सैं। किमे काम